हाला लॻे ॻोठ महमूद दाहिरी वटि ज़रई ज़मीन ते पाणी जे वारे तां मोहम्मद हनीफ़ दाहिरी रात जो देर सां अगवा। हाला थाणे ते इतलाउ का बि हिकमत अमली न करण ते वारसनि जो पुलिस खिलाफ़ एहतिजाज। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे मटियारी मां CN न्यूज़ जो रिपोर्टर फिदा हुसैन सोलंकी। जी फिदा, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हालात कोट महमूद डायरी वटि ज़रई ज़मीन ते पाणी जे वारे तां मोहम्मद हनीफ़ डायरी रात जो देर सां अगवा थी वियो। वारसनि जो हाला थाणे ते इतला बावजूद का भी हिकमत अमली न करण ते वारसनि पुलिस खिलाफ़ एहतिजाज कयो। अगवा थियल मोहम्मद हनीफ़ डायरी वारसनि पुलिस रवे खिलाफ़ नेशनल हाईवे ते एहतिजाजी धरणो हणी टायरनि खे बाहियूं ॾींदे ट्रैफिक रोके छॾी, जंहिं करे सवे गाॾियूं रोड ते बीहजी वयूं। साधारण लॻ नेशनल हाईवे ब्लॉक हुजण जी इतला ते DSP आला मंसूर बोजदार वॾी पुलिस नफ़री सां एहतिजाज वारे हंधि पहुतो त मुखबिर वारसनि ॻोठाण पुलिस खिलाफ़ शदीद नारेबाज़ी कंदे अगवा थियल नौजवान जी आज़ादी जो मुतालबो कयो। पर SSP मटियारी नूर अल करिंदे एहतिजाज धरणे वारे हंधि पहुतो। मुखबिर वारसनि जो SSP आॾो सख़्त एहतिजाज ऐं नारेबाज़ी। SSP मटियारी नूर अल करिंदे मुखबिर मोहम्मद हनीफ़ डायरी वारसनि ॻोठाण सां ॻाल्हियूं कंदे चयो त मोहम्मद हनीफ़ डायरी खे अगवा कंदड़ जवाबदारनि जी लोकेशन मिली वई आहे। तमामु जल्द खेसि आज़ादु करायो वेंदो। 24 कलाकनि अंदरि मुखबिर जी बाज़ियाबीअ जी यकीन ॾियारण ते मुज़ाहिरीन रोड खोलियो। जी महिरबानी फिदा हुसैन तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ।